कैसे दुनिया बचिए विधाता सबके बाटे परेशान। कैसे दुनिया बचिए विधाता सबके बाटे परेशान। सगरो तबाही मचावल कोरोनामा जिंदगी भइल शमशान। सगरो तबाही मचावल कोरोनामा जिंदगी भइल शमशान। रुपया पैसा डॉक्टर वैद कुछ ना आवेला काम। रुपया पैसा डॉक्टर वैद कुछ ना आवेला काम। तड़पी तड़पी के मरत लोगवा जिंदगी भइल शमशान। तड़पी तड़पी के मरत लोगवा जिंदगी भइल शमशान। दावत दूर नहीं मिलता हवा नाजुक आइल समैया। आदमी से आदमी भागत दूर अब बाटे न कौनो उपैया। दावत दूर नहीं मिलता हवा नाजुक आइल समैया। आदमी से आदमी भागत दूर अब बाटे न कौनो उपैया। कितना घरवा के लीलल कोरोनावा ले लिहले बजान। कितना घरवा के लीलल कोरोनावा ले लिहले बजान। तड़पी तड़पी के मरत लोगवा जिंदगी भइल शमशान। तड़पी तड़पी के मरत लोगवा जिंदगी भइल शमशान। रौरे बनावल दुनिया उजरहल जाता करी न कुछ उपैया। कौनो रूपवा धके हो आई लेके कौनो दवैया। रौरे बनावल दुनिया उजरहल जाता करी न कुछ उपैया। कौनो रूपवा धके हो आई लेके कौनो दवैया। चंदन उदय कर हाथ जोड़िया विनती सुनिए भगवान। चंदन उदय कर हाथ जोड़िया विनती सुनिए भगवान। तड़पी तड़पी के मरत लोगवा जिंदगी भइल शमशान।
शमशान, जिंदगी भइल शमशान। अगर आप चाहते हैं कुमार डिजिटल चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें।